अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वार रूम स्पेशल ट्रांसमिशन में मां जो मेज़बान वहीद राजपर। इन वक़्तु जेकी ईरान जंग आहे उहो सॼी दुनिया में जिते बि आलमी फोरम्स ते का बि ॻाल्हि ॿोल थिए थी, बिज़नेस जे हवाले सां ॻाल्हि हुजे, पर एजेंडा कहिड़ी बि हुजे, पर ॻाल्हि ॿोल हिन वक़्तु उहो ईरान ते ई डिस्कस थिए पियो। सॼी आलमी मीडिया में या आलमी फोरम्स ते किथे बि का ॻाल्हि ॿोल हुजे, का बि वहक हुजे, उते ईरान मौज़ू बणियल आहे। हिन वक़्तु ॿ वॾियूं ताक़तूं अमेरिका ऐं चीन जा जेके सदर आहिनि उहे मुलाक़ात कंदा। 3 ॾींहंनि जे दौरे ते अमेरिकन सदर डोनाल्ड ट्रंप हिन वक़्तु बीजिंग जे दौरे ते पहुतल आहे। उन सां जेके बिलेनियर अमेरिका जा आहिनि बिज़नेसमैन, उहो बि गॾु जेको आहे सदर ट्रंप सां हिन वक़्तु बीजिंग में उहो जहाज़ मां लहंदे नज़र आया। हिन वक़्तु सॼी दुनिया में इहो डिस्कस थिए पियो त ईरान ते इन हवाले सां कहिड़ी डिस्कस थींदी, ईरान जंग जेको आहे उहा कंहिं ठाह जी सूरत में ख़तमु थींदी या हिकु भेरो ॿीहर जेकी जंगबंदी आहे पाकिस्तान जेके कोशिशूं कयूं उहे जेको आहे ज़ाया थींदे नज़र अचनि पियूं, या जेको आहे इहे जेकी कोशिशूं हिन वक़्तु कंहिं ठाह जी या जेको को मुआदो थींदो उन जी शिकिल में को एग्रीमेंट थींदो ॿिन्हिनि धुरियुनि जे विच में, सॼी दुनिया हिन वक़्तु डिस्कस करे पई। अॼु जेको आहे उहो गज़ा ऐं लबनान में बि इसराइल जा जेके हमला आहिनि उहे जारी रहिया। ईरान जे तरफ़ां UAE जो जेको आयल जेको ॿेड़ो आहे उन ते बि जेको आहे हिन वक़्तु उहो ओमान जी हदुनि में मिज़ाइल सां उनखे अटैक कयो वियो, पर UAE जो चवणु आहे त मामूली क़िस्म में नुक़सानु थियो आहे। इन खां अलावा बहरेन जे तरफ़ां बि स्ट्रेट ऑफ हुर्मुज़ खे खोलण जे लाइ हिकिड़ो ठाराव जेको आहे उहो बि तयारु कयो वियो आहे, जंहिंमें 112 मेंबर्स खां हिमायत हासिल बि कई वई आहे। UN में जेके 2/3 मेजॉरिटी जे लाइ 193 मेंबर्स जी जेके आहे उहा हिमायत जी जेका उहा मदद जी उहो ज़रूरत हूंदी आहे। हिन वक़्तु 112 जेके मेंबर्स आहिनि उन सयूं कयूं आहिनि स्ट्रेट ऑफ हुर्मुज़ खे खोलाइण जे लाइ। हिन वक़्तु मुख़्तलिफ़ जेके आहिनि उहे ॻाल्हियूं हलनि पियूं। बीजिंग में वॾी जेकी आहे बैठक थिए पई, उन में कहिड़ियूं ॻाल्हियूं थींदियूं ॿिन्ही आलमी ताक़तुनि जे विच में, उन ते असां डिस्कस कंदासीं। असां सां जनरल रिटायर्ड मुइनुद्दीन हैदर साहब असां सां गॾु आहे, अॻूणो वफ़ाक़ी घरू वज़ीर रहिया आहिनि, अॻूणो गवर्नर सिंध अहम जेके आहिनि उहिदनि ते रहिया आहिनि। उन ते जनरल साहब सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। जनरल साहब, वार रूम स्पेशल ट्रांसमिशन में मैं आपको वेलकम करता हूँ। और आज जो है दो बड़ी ताकतें, दो बड़े मजबूत किस्म के ताकतवर सदर जो है वो इस वक्त मुलाकात करने जा रहे हैं। 3 रोज़ा दौरे पे सदर ट्रंप जो है बीजिंग पहुंच गए हैं। क्या पेशरफ्त होगी ईरान जंग पे, कोई एजेंडा में होगा ये मामला? तो फिलहाल हमारा बहुत शुक्रिया। जी हाँ, आपने सही कहा, 2 बड़ी ताकतें दुनिया की इकट्ठी हो रही हैं। उसमें से एक अमेरिका है जो इस वक्त अपने आप को सोल सुपर पावर दुनिया की समझता था, लेकिन उसका सूरज आस्ता आस्ता गुरूब हो रहा है। और चाइना का जो है वो शुरू हो रहा है। और ख्याल ये है कि इस वक्त मिलिट्री पावर अमेरिका की ज़्यादा है, लेकिन चाइना उसको भी ओवरटेक कर लेगा 1-2 सालों में। और माशी तौर पर वो ज़रूर 2-3 सालों में अमेरिका को GDP के लिहाज से पीछे छोड़ देगा। बहुत अहम मुल्क है और बहुत अहम मीटिंग है दोनों बड़े लीडर्स की, और चिप्स हैं और टैरिफ्स के मामलात हैं और दूसरे मामलात हैं अपना जो ताइवान के बारे में। लेकिन सबसे पहले जब वो पहुंचेंगे तो जाहिर है ये बात तो शीपिन साहब उठाएंगे कि भाई हमारा 50% जो तेल है वो तो हुर्मुज़ से आता है। आपने वो अपना नाका लगाया हुआ है, बहरी नाका, तो जिसकी वजह से उन्होंने भी जो है हुर्मुज़ को बंद कर रखा है और हम सफ़र कर रहे हैं, तमाम दुनिया सफ़र कर रही है। इसका आपको कोई हल निकालना चाहिए। हो सकता है वो कहें कि मैं तो हल को तैयार हूँ, लेकिन चीन वो अपने ईरान नहीं मान रहे। आज अगर अमेरिका बोले मैं नाका हटा रहा हूँ तो ईरान भी हुर्मुज़ को खोल देगा और नॉर्मल वहाँ से एक्टिविटी शुरू हो जाएगी। बाकी अपना मायदा जो है, सदर साहब समझते हैं अमेरिका के कि मैंने बहुत ज़बरदस्त तबाही फैलाकर ईरान में उनकी सब चीज़ तबाह कर दी है, तो वो सरेंडर करें, उनके सामने सर झुकाकर जो मैं शर्तें पेश करूँ वो माने। ईरानी बोलते हैं कि हमने बहुत दुख उठाया, हमारे मुल्क का बड़ा नुकसान उठाया, हमने सरेंडर नहीं किया, ना हमने हिम्मत हारी, हम खड़े हुए हैं आपसे मुकाबले के लिए।
تو اس صورت میں ہم یہ نہیں کر سکتے کہ آپ جو ہمیں ڈکٹیٹ کریں کہ یہ آپ کو ماننا پڑے گا. ہمارے بھی عوام کے کچھ جو ہے وہ ہم نے ان کو سب سیٹسفائی کرنا ہے, اپنے ملک کا مفاد بھی دیکھنا ہے. تو اس قسم کی باتیں, لیکن کافی حد بعض دفعہ قریب آتے ہیں معاہدے کے پھر دور ہٹ جاتے ہیں. تو امریکہ کو بھی تھوڑی لچک دکھانی ہوگی اور ایران کو بھی لچک دکھانی ہوگی. دوسرا یہ ہے کہ وہ بم کی بات کرتے ہیں بار بار ٹرمپ صاحب کہ میں ان کو ایٹمی ہتھیار نہیں بنانے دوں گا کبھی. ایران بات کو مان جائے گا کہ نہیں بناؤں گا میں ہتھیار, لیکن میرا حق ہے کہ میں نیوکلیئر پاور کی ڈیولپمنٹ اور یہ کام کرتا رہوں, اور جو مجھے اجازت ہے دنیا میں نیوکلیئر ٹیکنالوجی میں کہ آپ اس کو 3.64% تک انرچ کر سکتے ہیں یورینیم کو, جو بجلی بنانے کے کام آتی ہے, ایگریکلچر اور میڈیکل میں اس کی اپلیکیشنز ہوتی ہیں. وہ کہتے ہیں اس کی تو ہمیں اجازت دیں, وہ تو تمام دنیا کے اندر اس کی اجازت ہونی چاہیے. تو انہوں نے کہا آپ نے کافی 60% تک انرچ کر کے کوئی مٹیریل رکھا ہوا ہے, وہ ہم کو دیں, امریکہ کو. وہ کہتے ہیں ہم آپ کو نہیں دیں گے, ہم نے پہلے بھی ایسا روس کے پاس جمع کرایا تھا اور ہم پھر روس کے پاس جمع کرانے کو تیار ہیں تاکہ آپ کی تسلی ہو جائے کہ ہم اس مٹیریل سے بم نہیں بنائیں گے. تو یہ دو تین باتیں وہ کہتے ہیں کہ یہ نیوکلیئر ایشو ہوتا رہے گا, ہرمز کو کھولنے کا اور ہماری سینکشنز ہٹائیے, ہم کو دنیا سے آپ نے 47 سال کٹ آف رکھا ہوا ہے, ہم کو بھی دنیا میں اپنا شامل ہونے دیں, اور یہ وعدہ ہم سے کریں کہ آپ پھر 1-2 سال کے بعد ہم پہ اٹیک نہیں کر دیں گے. آپ کو پتہ ہے مذاکرات چل رہے ہوتے ہیں عمان میں, ان پہ اٹیک کر دیتے ہیں. اس سے پہلے مذاکرات چل رہے ہوتے ہیں, اسرائیل سے اٹیک کرا دیتے ہیں. اسرائیل بیچ میں اسپوائلر ہے, وہ نہیں چاہتا کہ معاہدہ طے ہو, وہ نہیں چاہتا کہ صلح, وہ چاہتا کہ دوبارہ کوئی ان کو بمباری کی جائے اور ان کو بالکل ہی ختم کر دیا جائے تاکہ وہ کسی ملک کو تھریٹن نہ کر سکیں. اس قسم کی باتیں ہیں مطلب جو, لیکن یہ معاہدہ اگر کرنا چاہیں بحری ناکہ آج امریکہ ہٹائے, مجھے پوری امید ہے کہ اگلے دن وہ ہرمز کھول دے گا. ظاہر ٹریفک کو ریگولیٹ کرے گا کیونکہ بیچ میں مائنز لگی ہوئی ہیں. تو یہ صورتحال میں یہ مسئلہ ضرور اٹھے گا, اور چائنا ضرور چاہے گا کہ دنیا میں امن قائم ہو جائے, اس خطے میں امن قائم ہو جائے. اس سے چائنا کا بھی مفاد ہے, باقی بہت سے ملکوں کا مفاد ہے, تمام دنیا پریشان ہے اس کی وجہ سے. خود امریکہ جو بولتا ہے میں آئل ایکسپورٹنگ کنٹری ہوں, وہاں پر تیل اور گیس کی قیمتیں بڑھ رہی ہیں, فرٹیلائزر کی قیمتیں بڑھ رہی ہیں. تمام دنیا میں جو ہے اس سے بڑا بحران آیا ہوا ہے, اور تمام دنیا یہ چاہتی ہے کہ یہ مسئلہ حل ہو. اچھا جنرل صاحب, یہ بھی صدر ٹرمپ جب چائنا پہنچے ہیں یا پہنچنے سے پہلے جو میڈیا ٹاک دیکھ رہا تھا, تو انہوں نے کہا کہ ایران سے جنگ میں چین کی جو ہے ہمیں مدد کی ضرورت نہیں ہے. اور چائنا کا جو بیان نظر سے ہمیں گزر رہا تھا, اس میں چائنا نے بھی پاکستان پہ زور دیا ہے کہ ایران اور امریکہ میں جو یہ ثالثی ہے وہ آپ تیز کریں, اس کے لیے اقتدامات تیز کریں. دونوں یہ بیانات آپ کیا تبصرہ کریں گے اس پہ؟ دیکھیے بالکل صحیح ہے, اور ٹرمپ صاحب نے بھی کہہ دیا کہ کوئی ہمارا دنیا میں میڈیٹرین نہیں ہے بیچ میں جو ہماری صلح کرنے میں, خالی پاکستان کا ملک ہے. انہوں نے یہ بیان دیا ہے ٹرمپ صاحب نے بھی کہ ہم پاکستان کو ٹرسٹ کرتے ہیں, اور وہی ہماری جو ہے نا یہ ثالثی کا کام کرتے رہیں گے, اور کوئی ملک نہیں ہوگا. لیکن جو میں نے آپ سے پہلے عرض کیا کہ چائنا کہے گا ٹرمپ صاحب آپ ہمارے پاس چاہتے ہیں کہ چپس بنائیں, آپ چاہتے ہیں کہ ہم آپ کی ریئر ارتھ جو ہے مٹیریل ہے اس میں آپ کی مدد کریں, لیکن آپ ہمارے لیے کیا کر رہے ہیں؟ آپ نے ہمارا تیل بند کر دیا, ہماری اکانومی کو سلو ڈاؤن کرنا چاہتے ہیں, ہم کو معاشی تباہی میں لانا چاہتے ہیں. یہ مطلب آپ کیا کریں؟ تو اس مسئلے کو آپ حل کریں پھر پاکستان سے مل کے تھرو ایران کے ساتھ مل کر. کیوں اتنی سخت شرطیں پیش کرتے ہیں جو وہ ماننے کو تیار نہیں ہیں؟ کچھ تھوڑا آپ بھی دکھائیں. وہ بھی تو یہ بات کہیں گے اس میں چائنا کا مفاد بھی ہے نا. وہ یہ تو نہیں کہہ سکتا امریکہ کہ بھائی تم کو ہمارے تمام باتیں آپ چائنا, آپ بھی ہماری شرطیں مانیں جس سے امریکہ کو فائدہ پہنچے. وہ چائنا بھی چاہے گا کہ اس کے بھی کوئی مسئلے حل ہو. اس لیے وہ ہے نا یہ بڑی طاقت ہے چائنا, تو اس کی کچھ نہ کچھ بات وہ کریں گے تو اثر تو ضرور ہوگا امریکہ پر اس بات کا. اچھا جنرل صاحب, یہ بھی میں آپ سے سوال کروں گا. بیجنگ میں ایک بڑی بیٹھک ہونے جا رہی ہے 3 دن کے لیے. دونوں بڑے طاقتور صدر جو ہیں 2 سے 3 مرتبہ, ایک تو چائے پہ ملاقات ہے, پھر جو ہے لنچ پہ ملاقات ہے, تیسرا بھی کوئی اسکیجول ہے ملاقات کا. یہ تو 1 to 1 ملاقاتیں ہیں دونوں صدور کے درمیان. تو کیا آپ پر امید ہیں کوئی اس پہ کوئی بڑی پیش رفت ہو سکتی ہے, کوئی بڑا اعلان ہو سکتا ہے ایران جنگ بندی کے حوالے سے, کوئی معاہدے کے حوالے سے, یا اسٹریٹ آف ہرمز کے حوالے سے,
آپ پر امید ہیں؟ دیکھیے پر امید تو رہنا چاہیے. دنیا اس طرح تو چل نہیں سکتی کہ ایک بڑا واٹر وے جو ہے انٹرنیشنل اس کو بند کر دیا جائے جہاں سے دنیا کی 20% انرجی وہاں سے گزرتی ہے. تو اس کو صورتحال کو اس طرح چھوڑا تو نہیں جا سکتا لمبے عرصے کے لیے. اس کا تو حل ہونا ہے اور حل ہونا ضروری ہے. اور دونوں طاقتیں جو ہیں اپنا ایران اور امریکہ مل کے اس کو حل کر لے پاکستان کی سازش سے تو اچھا ہے. لیکن چائنا اس مسئلے کو اٹھائے گا ضرور اور اپنی رائے ٹرمپ صاحب کو ضرور دے گا اپنے جو بھی اس نے مشورہ دینا ہے دنیا کی بہتری کے لیے اور امریکہ کی اپنی بہتری کے لیے بھی. امریکہ جنگ کرنے کے فردر قابل نہیں اور کچھ حاصل نہیں کر سکے گا. وہ کیا حاصل کرے گا؟ پہلے بھی اتنی بمباری کر لی, اپنا ذخیرہ امریشن کا ختم کرنے کے قریب لے آیا تو اور بڑا خرچہ کر دیا. اور یہ جنگ ان پاپولر ہے امریکہ میں. امریکہ کے سب لوگ بول رہے ہیں یہ جنگ انلیگل ہے, غیر ضروری ہے. تو مطلب کہ پریشر ہے ٹرمپ صاحب پہ اور دنیا کی طرف سے بھی ہے اور چائنا جو آئل امپورٹنگ کنٹریز ہیں ایران سے ان کی طرف سے بھی ہے, سب طرف سے, مڈل ایسٹ سے بھی ہے. تو امید ہے کوئی نہ کوئی اس کا پیش رفت کے ہم نزدیک جائیں گے, امید ہے. اچھا جنرل صاحب, یہ بھی ایک جیسے ٹرکی کو شکست ہوئی عالمی جنگ میں, فاسفورس پہ اس کا جو ہے نا تسلیم کیا گیا. ابھی یہ باتیں بیچ میں ہونے لگی تھی کہ اسٹریٹ آف ہرمز جو ہے وہ ایران کا اس پہ حق نہیں ہے, یہ انٹرنیشنل روٹ رہے گا, اس پہ جو ایران کا قبضہ ہے وہ ہم ختم کرائیں گے. صدر ٹرمپ کا یہ بیان بھی سامنے آیا. کوئی عالمی طور پہ دیکھیں, ایک تو اگر جنگی قیدیوں کے بھی جو ہے وہ رائٹس ہوتے ہیں, تو کیا سمجھتے ہیں یہ جیسے ٹرکی نے شکست کھائی, اس کو فاسفورس پہ ابھی بھی اسی کا ہی حق ہے, اسی پہ ہی کنٹرول کرتے ہیں جو پانی پہ. تو کیا اس روٹس پہ فاسفورس روٹ جو ہے بڑا جو ہے اہم روٹ ہے نا, تو ہرمز پہ بھی آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ ایران کے کنٹرول میں ہی رہے گا یا کوئی بارگیننگ ہوگی ڈنڈے کے زور پہ, اس پہ بھی کوئی معاملات ہوں گے؟ دیکھیے ترکی نے شکست دی تھی وہاں پر باسفورس میں, اور پھر ترکی کو یہ رائٹس ملے تھے کہ جو وہ راستہ ہے باسفورس کا اس پر ٹرکی کا جو ہے وہ کنٹرول ہوگا انٹرنیشنل کے بجائے. اور لیکن یہ جو معاملہ ہے اس کا ہرمز کا, یہ تو ایک انٹرنیشنل واٹر وے ہے اور اس کی چوڑائی جو ہے وہ اس قسم کی ہے کہ 12 کلومیٹر یا 12 میل جو ہے وہ, اگر ہم دیکھتے ہیں کہ ٹیریٹوریل واٹر ایران کا ہے, 12 عمان کے نزدیک ہے, بیچ میں پھر بھی ایک بڑی چینل ایسی موجود ہے جس سے کہ بڑے جہاز گزر سکتے ہیں. لیکن دیکھیں اگر اس کو وہ ایران کہتا ہے کہ آپ نے بلا وجہ مجھ پہ اٹیک کر کے میرا بے انتہا نقصان کر دیا, کولیٹرل ڈیمیج کر دیا, میں کس طرح اس کو پورا کروں؟ یا تو میں ان سے جو جہاز گزرتے ہیں ٹول لوں گا, $2 بلین پر شپ لوں گا, یا وہ کہتے ہیں آپ ہم سے سینکشنز اٹھا دیں, ہمارے جو آپ کے پاس فروزن ایسٹ ڈالر کے آپ کے پاس مختلف جگہوں میں پڑے ہوئے ہیں ان کو ریلیز کر دیں اور سینکشنز ہٹا دیں. تو پھر وہاں پر وہ اپنا آئل آسانی سے ایکسپورٹ کر سکیں گے, ان کے پاس فروزن ایسٹس آ جائیں گے, تو ان کی پھر دنیا سے وہ کنیکٹ ہو جائیں گے, ان کے شکوے دور ہو جائیں گے, تو پھر انٹرنیشنل واٹر وے کے طور پر پھر یہ جو ہے ہرمز ہو جائے گا اور ایران اس پر راضی ہو جائے گا. اچھا جنرل صاحب, یہ تو دینا پڑے گا. جی یہ آج بحرین کی طرف سے بھی ایک ریزولوشن یو این کے لیے تیار کیا گیا ہے. جنرل صاحب آواز آ رہی ہے؟ میں سوال کر رہا ہوں بحرین کی طرف سے. آ رہی ہے. بحرین نے ایک مرتبہ دوبارہ جو ہے ہرمز کھلوانے کے لیے ایک ریزولوشن تیار کیا ہے, 112 جو نیشنز ہیں اس سے جو حمایت لیے. تو کیا سمجھتے ہیں یہ ریزولوشن پاس ہو جائے گا یا ویٹو کر دیں گے؟ دیکھیے میرے خیال سے ریزولوشن جو ہے ماں سوائے اسرائیل کے یا کسی اور کے جن کو پسند نہ ہو, تمام 112 کے بجائے 192 ملکوں کو ساتھ دینا چاہیے اس معاملے میں کہ اس کو کھولو. بیکاز اس سے خالی جو ہے نا ہمارے جو ایران کے نزدیک لوگ نہیں ہیں, آسٹریلیا, سارے دنیا, ساؤتھ کوریا, سارے کے سارے افیکٹڈ ہیں نا اس سے. وہ تو چاہیں گے کہ یہ کھلے. لیکن آپ کو پتہ ہے یو این کا ریزولوشن پاس بھی ہو جائے تو فلسطین پہ بھی پاس ہوا پڑا ہے پچھلے 40-50 سال سے, 70 سال سے. کشمیر پہ بھی بہت ریزولوشن پاس کیے پڑے ہوئے ہیں جو ہے سیکورٹی کونسل کے, سب کے, کون کہاں امپلیمنٹ ہو رہے ہیں. تو لیکن یہ بات تو سمجھنے کی ہے, یہ بات تو امریکہ اور ایران کو سمجھنے کی ہے, ان دونوں نے اس مسئلے کو حل کرنا ہے. اور اسرائیل کی کوشش ہوگی کہ اس کو خراب کرے, لیکن امریکہ کو چاہیے اس سے بچتے ہوئے
وہ دنیا کے اس کو دیکھتے ہوئے کہ تمام دنیا چاہ رہی ہے کہ یہ راستہ کھلے تاکہ سب کی سہولت ہو اور سپلائی چینیں بحال ہوں. تو یہ ریزولوشن تو پاس ہوگا ضرور ہوگا. میں نے آپ سے کہا کہ ہر کوئی چاہے گا کہ راستہ کھلے, کون نہیں چاہتا. اچھا جنرل صاحب، کل بھی صدر ٹرمپ کا بیان آ گیا کہ ہم جو ہے ایران کے خلاف فریڈم جو ہے وہ جنگ کریں گے، اٹیک کریں گے اس پہ. تو یہ بیان بھی سامنے آیا. اور ابھی اگر آپ دیکھیں گے تو اس طرح جو باتیں ہیں وہ کس طرح ٹیبل ٹاک پہ تو نہیں آ سکتی. ایک طرف دھمکیاں، پھر کہ ایران جو ہے تعاون نہیں کر رہا، ہم جو ہے وہ بات کرنے کے لیے تیار ہیں. تو اس پوری صورتحال میں کس طرح آپ دیکھتے ہیں؟ ایک تو یہ صدر ٹرمپ کے بیانات، تو کیا کسی معاہدے کی شکل میں دونوں پارٹیز بیٹھ سکیں گی؟ دوسرا میرا سوال یہ ہے کہ اس پوری کرائسس کے بعد یو این اپنا جو اثر رسوخ تھا وہ خود اس نہیں استعمال کر سکا، اس میں بھی اکیلا رہا، کوئی کردار ادا نہیں کر سکا یو این جو کردار ادا کرنا چاہیے تھا. تو دنیا کا نقشہ کس طرح دیکھ رہے ہیں اس ایران جنگ کے بعد جو کرائسس ہوا ہے؟ دیکھیے یونائٹڈ نیشنز تو کمزور پڑ گیا ہے، اور یہ پاکستان جو ثالثی کرا رہا ہے یہ تو سیکیورٹی کونسل کو اور یونائٹڈ نیشنز کا کام تھا کہ وہ بٹھا کے ثالثی کراتا، لیکن وہ کافی حد تک جو ہے کمزور پڑ گیا ہے، ریلیونٹ ہو گیا ہے. اور بات سمجھنے کی یہ ہے کہ ٹرمپ صاحب کو سمجھنا چاہیے کہ ان کے جو جنگ کے مقاصد تھے کہ وہ رجیم چینج کر دیں گے، اور یہ جو ہے وہاں پر جو ریلیجس ایلیمنٹس ہیں اپنا ان کو، اور ہماری بمباری سے جب تباہی پھیلے گی تو وہ ہم ساری لیڈرشپ ختم کر دیں گے، ملٹری کی بھی ساری کی بھی، تو رجیم چینج ہو جائے گا. اس سے ایک سال پہلے انہوں نے وہاں پر بہت بڑے فسادات، آئی ایم کوائٹ شیور یہ سی آئی اے نے اور باقی لوگوں نے، موساد نے مل کر کرائے تھے وہاں رجیم چینج کے لیے، جس کے اندر کافی ایرانی مارے بھی گئے، ان کی سیکورٹی فورسز نے بڑا سخت ایکشن لیا تھا. تو وہ تو رجیم چینج کی کوشش کر رہے ہیں اور کر رہے ہیں، لیکن فیل ہو گئے. ایران نے سرنڈر نہیں کیا، اور اس کو ہم یہ نہیں کہہ سکتے کہ امریکہ فاتح ہے، اور ہم یہ نہیں کہہ سکتے کہ وہ ایران شکست خوردہ ہے. ایران کھڑا ہوا ہے. یہ بات ٹرمپ صاحب کو سمجھنی چاہیے. اور دوبارہ ان پر اپنا جو فریڈم کرنے سے اور کہ ہم یہ آپریشن کرتے ہیں اور ہم اس کو بائی فورس کھولتے ہیں، وہ فیل ہوں گے. اس سے کچھ حاصل نہیں ہوگا. مذاکرات کی میز ہی واحد اچھا راستہ ہے امریکہ کے لیے. اس سے امریکی عوام بھی خوش ہو جائیں گے کہ یہ جنگ ختم ہوئی اور ہمارے جو لوگ بحری بیڑے ویڑے کے گئے ہوئے کئی مہینوں سے وہ واپس لوٹیں، اور اس پہ بڑا خرچہ آ رہا ہے، اور یہ ان پاپولر جنگ ہے امریکہ میں بھی. تو مطلب کہ یہ اس لیے ان کو کرنا پڑے گا. اور یہ اب ان کو سمجھنا چاہیے کہ آپ نے ختم نہیں کر دیا ایران کو. ایران کھڑا ہوا ہے، وہ کہتا ہے ابھی آپ آئیں گے، ہم پھر تیار ہیں اس کام کے لیے آپ کے ساتھ. ہم اس دفعہ ایسے ہتھیار استعمال کریں گے اور طریقے استعمال کریں گے کہ آپ بھی حیران ہو جائیں گے. آپ کا بڑا نقصان ہے، آپ کے بحری بیڑے کا سب کا ہو جائے گا. تو دھمکیاں دیکھیں، کسی کی کنپٹی پہ پستول رکھ کے آپ کوئی فیصلہ صحیح دور اندیشی سے حل نہیں کر سکتے. آپ کو گیو اینڈ ٹیک اور دھمکیاں نہیں دینی چاہیے، اچھے حالات پیدا کرنے چاہیے. میرے خیال میں اچھا حالات سب سے جو پیدا ہوں گے اس وقت وہ بحری ناکہ ختم کرنے سے ہوں گے. امریکہ بولے میں نیول بلاکیڈ ختم کر رہا ہوں اور ایران کو موقع دے رہا ہوں کہ وہ بھی ہرمز کھول دے. پھر ایران کے کورٹ میں بال چلی جائے گی، پھر دنیا ایران سے امید رکھے گی کہ وہ بھی رسپونڈ کریں اور کھول دیں. اس طریقے سے حالات بہتری کی طرف چلے جائیں گے. اچھا جنرل صاحب، اس پوری جو مڈل ایسٹ میں جیسے اثر رسوخ تھا امریکہ کا، اس وقت سعودی عرب قطر دونوں جو ہے نیوٹرل ہو گئے ہیں. بیسز استعمال کرنے سے انہوں نے جواب دے دیا. یورپ سے خود ایران مخالف جو ایران جنگ ہے اس کے مخالفت میں بیانات آ رہے ہیں. اسپین ہو گیا، اٹلی ہو گئی، جرمنی، خود جو ہے امریکہ کے پڑوس سے کینیڈا سے جو ہے وہ بیانات خلاف آ رہے ہیں. تو کیا آپ دیکھتے ہیں؟ اور دوسرا کہ آج وینزویلا کے حوالے سے بھی صدر ٹرمپ نے کل جو ہے ایک نقشہ جاری کیا کہ یہ امریکہ کا ایک الگ ریاست دکھائے، امریکہ کی نقشہ پورا شیئر کیا ہے. تو کیا دیکھتے ہیں؟ جی ہاں، کبھی وہ بولتے ہیں گرین لینڈ ہمارا ہے، جی، اور پھر اس پر یورپ ناراض ہو آتا ہے ان سے، اور وہ وہاں پہ ایکشن لینے شروع آتے ہیں کہ امریکن فوج آئیں گی تو کریں گے. تو انہوں نے وینزویلا میں جو ایکشن کیا کہ اس کے پریزیڈنٹ صاحب کو اور اس کی بیوی کو اٹھا کر لیا اور تیل پہ قبضہ کر لیا. اب میکسیمم تیل وینزویلا کا جو ایکسپورٹ ہوتا ہے وہ چائنا کو ہوتا ہے.
تو چائنا کا آپ گلا گھوٹ رہے ہیں, وینزویلا کا تیل بند کر رہے ہیں, اور آپ یہاں ایران کا بھی بند کر رہے ہیں, تو چائنا یہ پوائنٹ تو اٹھائے گا نا بھائی کہ کیا ہو رہا ہے یہ. اور دوسرا یہ ہے کہ عراق پہ جنگ ہوئی, یونائٹڈ نیشن سے انہوں نے اس کی آتھرائزیشن لی, افغانستان میں لی, نیٹو ممالک کو پہلے ساتھ میں لایا, وہ عراق میں بھی شریک تھے سارے کے سارے یورپین یونین والے, اور افغانستان میں بھی ان کی فوجیں نیٹو کی شریک تھی. اس دفعہ ٹرمپ صاحب نے کہا کہ میرے ساتھ باقی لوگ بھی آئیں گے نیٹو کے, ان کے بحری بیڑا بھی آئے گا, کوئی بھی نہیں آیا, سب نے صاف جواب دے دیا, اور نیٹو کو انہوں نے کمزور کر دیا. اس نے بولا اپنے امریکہ نے, ٹرمپ صاحب نے, کہ میں نیٹو پہ کیوں پیسے خرچ کروں اس کے اوپر, وہ اپنا خود سنبھالے ڈیفنس روس کے خلاف یا جس کے خلاف بھی. تو انہوں نے جب اس طرح کی باتیں کی تو ان سے وہ ناراض ہے یورپ بھی کہ ہماری جو ہے سلسلہ. تو اب جو ہے آپ نے جو بات پوچھی ہے, میں نے آپ کو پہلے کہا کہ امریکہ از اے ڈکلائننگ پاور, اور اب یہ جو 6-7 جو سی سی کے اپنا گلف کے ممالک ہیں, وہ کہہ رہے ہیں ہم نے امریکہ کو اڈے اس لیے دیے تھے کہ امریکہ اپنا یہاں جہاز رکھے گا, یہاں اینٹی ایئر کرافٹ ڈیفینس اور سب چیزیں لگائے گا, اور امریکہ کی موجودگی سے ہم سے ڈریں گے, سیف رہیں گے, ہماری سیکیورٹی ہوگی, سیفٹی ہوگی, اگر جنگ چھڑ گئی تو ان کے امریکن ہتھیار ہم کو بچا لیں گے. وہ الٹا جو ہے نا, یہ جو اڈے ان کے لیے مصیبت بن گئے. ایران کو موقع مل گیا, اس نے کہا آپ کے اڈے سے ہم کو فائر آتا ہے تو ہم کیوں نہیں اس پہ فائر کھولیں گے. وہ کہتے ہیں ہم قطر پہ فائر نہیں کھول رہے, ہم تو امریکن اڈے پہ فائر کھول رہے ہیں. اور یہ آپ کو پتہ ہونا چاہیے کہ جو بیس دی جاتی ہے اور وہاں امریکہ کا جھنڈا لہراتا ہے, وہاں قطریوں کو بھی داخل ہونے کی اجازت نہیں ہوتی. ہمارے جب انہوں نے وار آن ٹیرر کے اوپر افغانستان کے خلاف ہم سے 2 جیک آباد اور 2 اڈے لیے تھے, وہاں ہمارے پاکستانی ایئر فورس کے افسر اپنے اڈے پہ نہیں جا سکتے تھے. جرمنی میں جو ان کے اڈے تھے وہاں جرمن نہیں جا سکتے تھے. تو وہ امریکن کہتے ہیں ہمارا علاقہ ہے, ہمارا جھنڈا ہے یہ علاقہ جو بیس ہماری ہے, تو اس پر پھر حملہ پھر وہ کرتا ہے ایران کہ میں تو امریکہ پہ حملہ کر رہا ہوں. لیکن جب انہوں نے دیکھ لیا کہ ہماری بچت امریکہ نہیں کر سکا, ایران سے نہیں بچا سکا, تو کیا ہم کو ایران کی چھتری لینی چاہیے, پاکستان کی لینی چاہیے, ترکیہ کی لینی چاہیے, یا امریکہ کی لینی چاہیے. یہ تو سوچیں گے, تبدیل ہوگا. اور جو امریکہ سارا ان سے جو تیل بیچتے ہیں, ابو دھابی والے دوسرے لوگ جو تیل بیچتے ہیں کوئی, اور سارے ڈالر امریکہ میں انویسٹ ہوتے ہیں, پیٹرو ڈالر جو ہیں, اس میں بھی تبدیلی آئے گی. تو دنیا میں تبدیلیاں تو اس جنگ کی وجہ سے اور اس کی وجہ سے ضرور مڈل ایسٹ میں بھی آئیں گی, اور دنیا کے معاشی نظام میں بھی آئیں گی. اور دنیا کے جو بیلنس آف پاور ہے کہ سنگل پاور کو ہم سمجھتے ہیں امریکہ کے وہ ایک ہی سپر پاور ہے, اب ملٹی پولر دنیا ہو جائے گی اس کے بعد. معین الدین حیدر صاحب, جنرل ریٹائرڈ صاحب, آپ کی بڑی مہربانی, آپ نے قیمتی وقت دیا. معین الدین حیدر صاحب وفاقی گھر وزیر, گورنر سندھ رہا ہے, نئے اہم جو عہदनि ते रहिया आहिनि, पंहिंजे क़ीमती जेकी तज़ियो आहे, क़ीमती राय जेको आहे ॾियनि पिया ईरान जंग खां पोइ. हिन वक़्तु जेको वार रूम स्पेशल ट्रांसमिशन में असां सां जेको अॻूणो सफ़ीर ज़फ़रुल्लाह शेख साहब गॾु आहिनि. जॾहिं खां जंग हले पई असां सां मुसलसिल पंहिंजो जेको आहे ओपिनियन ॾियनि पिया, तज़ियो ॾियनि पिया, ऐं अवाम खे, सिंध जे अवाम खे आगाह कनि पिया त ईरान जंग में, ऐं हीअ जेके टेबल टॉक्स हलनि पिया, पाकिस्तान सालसी वारो किरदारु अदा करे पियो, हुन ते मुसलसिल असां सां जेको आहे उहो तज़िया निगार तौरु शामिल आहिनि. ऐं मिडल ईस्ट में बि जेको आहे सफ़ीर रहिया आहिनि. गहरी नज़र ख़ासि तौर ते मिडल ईस्ट ते शेख साहब जी रही आहे. ज़फ़रुल्लाह शेख साहब, तव्हांखे असां वेलकम चऊं था. ऐं मुंहिंजो सुवालु इहो आहे त हिन वक़्तु सदर ट्रंप बीजिंग जे 3 ॾींहंनि जे दौरे ते बीजिंग पहुची चुको आहे. चाइना में 2 जेके ताक़तवर दुनिया जा सदर आहिनि उहे मुलाक़ात कंदा. हिकु ॾींहुं चांहि जे कप ते ऐं ॿिए ॾींहुं लंच ते जेको आहे 1-to-1 मीटिंग स्केड्यूल आहे. उन ते हिन वक़्तु छा दुनिया जूं सॼियूं नज़रूं जेके आहिनि उहे बीजिंग में आहिनि. दुनिया जा जेके बिलियनियर्स आहिनि उहे बि उते लथल आहिनि. छा जेकी एजेंडा आहे ॻाल्हि उन ते थींदी या ईरान बि डिस्कस थींदो? महिरबानी अदा, तव्हां यादि कयो. असल में जेको आहे हीअ जेकी चाइना जी विज़िट आहे वाक़ई तमामु इम्पोर्टेंट आहे. हिन खां विज़िट खां अॻु में प्रेसिडेंट ट्रंप इहो चयो त जेके मेन पॉइंट ते जेके डिस्कस थींदियूं हुन में ईरान जो ज़िक्र बाक़ाइदा कई, ऐं चईं त ईरान जो जेको मसइलो आहे इहो बाक़ाइदा एट द एंड डिस्कशन में ईंदो.
ऐं ॿियो उन चयो त असां पंहिंजो जेके आहिनि चाइना में पंहिंजे अमेरिका में उनजो मार्केट इशू जेको आहे केतिरा मार्केट कीअं थियनि छा थियनि सेंक्शन्स उन्हनि ते डिस्कशन थींदी ऐं जो ओवरऑल सिचुएशन जेकी आहे जेको वॉर हले थी सॼी मिडल ईस्ट में उनजो छा आहे ॾिसो हाणे चाइना जेकॾहिं असां वठूं हितां स्टार्ट कयूं त चाइना कॾहिं बि यानी कन्वेंशनल वॉर्स में या ॿियनि दुनिया में हाणे अञा ताईं हिसो न वरितो आहे ईअं जीअं वठणु खपे जे अमेरिकन विढ़नि था पिया बेसिकली हू इकोनॉमी खे तरजीह ॾियनि था सॼी दुनिया में चाहे अफ्रीका ॾिसो सॼो अफ्रीका ख़ाली हुयो ऐं हुते कोई वञे ई न पियो इलाही कॉलोनीस हुयूं पोर्चुगीज़ कॉलोनीस हुयूं फ्रेंच कॉलोनीस हुयूं ब्रिटिश जूं हुयूं हुते सभु हुयूं ऐं हिते त इहे जेके सभु शयूं हुतां अफ्रीका मां निकिरी वयूं त अफ्रीका बिल्कुलु ईअं मां उते सूडान में जॾहिं सफ़ीर हुयुसि त मां एतिरा दफ़ा पाकिस्तान खे लिखियो त ख़ुदा जे वास्ते हिते का इन्वेस्टमेंट कयो ऐं पंहिंजो सूडान जो सफ़ीर त वीचारो उमर बिन बशीर जेको हिते पाकिस्तान में ट्रेनिंग में वरितो हुई जॾहिं ब्रिगेडियर हो प्यारु कंदो पाकिस्तान सां हिकु विज़िट बि असांजे तरफ़ां न थी होॾे अनफॉर्चुनेटली हाणे ॻाल्हि इहा आहे त मां त लिखियो चवंदो सूडान जेको आहे हुन पंहिंजो आहे नेचुरली टेररिस्ट लिस्ट ते हुई अमेरिकन खे पाण असांजी पॉलिसी इहा हुई त अमेरिका खे नाराज़ त नथा कनि चाहियूं असां पोइ मां सम्झाईंदो हुयुसि पर भई हिकिड़ी ॻाल्हि थो कयां त पाकिस्तान जी गुडविल तमामु घणी आहे हुते तमामु घणी आहे ऐं वॾी ॻाल्हि आहे इलाही मालामाल आहे यानी सूडान में साईं सोने जूं खाणियूं आहिनि हुते तेल आहे फलाणो तमामु घणी अहिड़ी तरह सभिनि मुल्कनि में वेंदो मूंखे 3 मुल्क ॿिया बि हुया चाड हुयो सेंट्रल अफ्रीकन रिपब्लिक कांगो हाणे हिन ॻाल्हि खे छॾियो था भई जेकी चीन जी विज़िट आहे पंहिंजो हाणे प्रेसिडेंट ट्रम्प जी ॾाढी इम्पोर्टेंट आहे ऐं मां सम्झां त हिन वक़्तु ताईं जेको अमेरिकन वरी जेको अटैक न कयो आहे ईरान ते अखबूट हले पई यकी पॉइंट्स जी हेॾे होॾे हाणे ईरान पंहिंजो फाइनल रिप्लाई ॾेई छॾियो आहे जेके सभिनी खे ख़बर आहे त सभ खां पहिरियों हुनजो इहो ई आहे त जंग जी बंदी सफ़ा अहिड़ी थी वञे त जंहिं छो ट्रस्ट डेफिसिट त आहे न हुनखे इसराइल ते बि एतबार कोन्हे अमेरिकन ते एतबार कोन्हे हुनखे वियो जेकॾहिं एग्रीमेंट खणी आहे त पोइ बाक़ाइदे वेहे कंट्रास्ट न कयो हिकिड़ी त वॉर तव्हां इलीगल कई आहे उनजो नुक़सान असांखे जेके पिया आहिनि अमेरिकन्स खे बि नुक़सान पिया आहिनि तव्हां इहो त सभ खां पहिरीं इहो आहे पोइ हाणे ॿिया इशू जेके इहे प्राइमरी इहो आहे बाक़ी सेकेंडरी ऐं टर्शरी इशू जा इलाही हुया उन ईरानियुनि जा हुन में आहे लिबनान जो बि आहे ॿियो बि आहे स्टेट ऑफ हॉर्मुज़ बि थी वियो इहे सभु जेके असल जेको ईरानी पहिरियों इहो चयो त वॉर जेकी आहे त न थींदी तव्हां वाइदो कयो त असां करण लाइ तयारु आहियूं न्यूक्लियर इशू ते चऊं त अची ॻाल्हियूं कयो असां बि करण लाइ तयारु आहियूं पर पोइ जेको यूरेनियम जे लाइ उहो नथो थी सघे त हुननि पंहिंजी पॉलिसी फाइनली आंसर ॾेई छॾियो आहे हाणे हिते चाइना जी विज़िट जेकी ॾिसो चाइना जो घटि में घटि जेको तेल आहे जेको अप्रोक्सीमेटली मां सम्झां थो मां ग़लति आहियां कोई 20 जो तेल एन्युअली चाइना जेको आहे ईरान खां वठे थो। अच्छा शेख साहब आवाज़ अचे पई तव्हांखे मुंहिंजो आवाज़ अचे न जी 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 अचे पियो आवाज़ त मां चवां थो त चाइना खे तेल खपे सिर्फ़ु तेल न खपे चाइना जो ईरान में इंट्रस्ट आहे बाक़ाइदे चाइना हुनखे सपोर्ट करे थो जेको आहे चाइना जेको ईरान नंढो कंट्री कोन्हे को मुंहिंजो ख़्यालु आहे त जेको अमेरिकन जेको हिते मां हमेशह चवंदो आहियां त मिसकैलकुलेशन कई अथऊं ऐं हुननि ईरान खे अंडर एस्टिमेट कयो हुननि शायदि ईअं सम्झो त चाइना खे बि विसारे छॾियऊं रशिया खे बि विसारे छॾियऊं हाणे चवण जो मक़सदु आहे जेको 2 ॾींहंनि जो 3 ॾींहंनि जो दौरो आहे ॾाढो इम्पोर्टेंट आहे हिन महिल ताईं सीज़ फायर जी डेट बि अनाउंस न कई अथऊं जीअं हाणे ट्रम्प उतां निकिरंदो हिननि जे ॻाल्हियुनि ते डिपेंड थो करे मां सम्झां थो चाइना हुनखे चवंदो त वॉर न कयो ख़तमु थियो हिन किसे खे जेको बि आहे पर उते हैगलिंग थींदी ॿिए वटि थींदी चाहे होॾे अमेरिकन्स बि होशियारु आहिनि त चाइना सां जेको हुनजी ख़ासि दोस्ती कान्हे का इकोनॉमिक लेवल ते तव्हांखे यादि हूंदो त टैरिफ हयां ऐं चाइना जे मथां वरी चाइनीज़ वरी हयां हाणे आई थिंक ट्रम्प इहो चयो इन करे सॼी शइ मद्देनज़र रखी त असां अमेरिका जेके मार्केट्स आहिनि हिते ॻोल्हींदासीं चाइना में असां कयूं इकोनॉमिक छो जो हाणे अमेरिका जो बि काफ़ी नुक़सानु थियो आहे 30-35 बिलियन डॉलर जो नुक़सानु थी वियो आहे काफ़ी ॿियो सभु त हाणे ज़ाहिर थियो उहे रिपोर्ट्स जेके आहिनि त मां सम्झां थो हिन विज़िट खां पोइ छा थो थिए जे हिते ओके थिए थी ऐं का सुठी न्यूज़ अचे थी त दुनिया जे लाइ सॼी सुठी न्यूज़ थींदी ऐं ख़ुदा ख़ासि जेकॾहिं डिसएग्रीमेंट खणियूं आहिनि ऐं जेकॾहिं पोइ थींदो त पोइ 100% मां चवंदो ईंदो आहे ट्रम्प जेको आहे ईरान खे छॾींदो कोन त जंग ज़रूरु कंदो पर वरी बि मुंहिंजी एनालिसिस आहे हिन विज़िट खां चाहे सुठी विज़िट बि थिए मां सम्झां थो त ट्रम्प अटैक कंदो ईरान। अच्छा छो हिन जो रीज़न मां 2 मिनट ॾियो त ॿुधायां
मूंखे जेको लॻे थो त हे सॼी जो एक्सरसाइज ट्रम्प कई आहे मिडल ईस्ट में, सॼो जेको सिस्टम आहे चवंदो बि ईंदो आहे हर दफ़े त जेको इसराइल गेट ते करण जो, ग्रेटर इसराइल जो कॉन्सेप्ट, सॼो मिडल ईस्ट ते कंट्रोल, ईरान जी प्रॉक्सीस खे ख़तमु करणु, लिबनान खे अंडर कंट्रोल में हुनजी लीडरशिप खे जिते छॾियो, हुबैनाई खे मारियो, हिज़बुल्लाह खे मारियो, हुनजा वॾा वॾा लीडर्स मिलिट्री पुलिस उहे ख़तमु, इसराइल अञा ताईं लेबनान खे मारे पियो, इसराइल खे टेरिटरी ॾियणु, साउथ वे जे होॾे तव्हां ॾिसो पंहिंजो सीरिया खे ऑलरेडी कंट्रोल करे छॾियो, सीरिया जो साउथ थियो, हेॾे लिबनान जो साउथ थियो, उहे मतिलबु टू अल्टीमेटली टू नेशन्स जो जेको कॉन्सेप्ट आहे, त मां सम्झां थो इसराइल जेको इहो जेको फलस्तीन आहे इहो हैदराबाद जेतिरो बचंदो, बाक़ी सॼो जेको टेरिटरी हिनखे ॾींदा, इंट्रोड्यूस कराईंदा। हाणे मुस्लमान मुल्क ॾिसो, ॿियो हिन जो कॉन्सेप्ट इहो आहे त मुस्लमान पाण में विढ़नि, इहो यादि रखी छॾियो। मां त हमेशह चवंदो आहियां रिलीजियस फैक्टर तमामु शुरू खां वरी रिपीट कोन कंदुसि, तव्हांखे थोरो टाइम शायदि न आहे, न त ऑटोमन्स जे फॉल खां पोइ वेस्ट जो अमेरिकन्स जो इहो तय हो आहे त मुस्लमाननि खे हिकु प्लेटफॉर्म ते न चढ़िजो। हाणे तव्हां ॾिसो हिन जंग में हुनजो मक़सदु पूरो थो थिए, ठीकु आहे पैसा हुनजा ख़र्च थिया आहिनि, पर सॼो सिस्टम जेको आहे मुस्लमाननि खे पाण में विढ़ाए वठूं ऐं हिन जो हुन ते कंट्रोल में थियो। अंग्रेज़ी में चवंदा आहिनि टू किल सो मेनी बर्ड्स विथ वन स्टोन, उहो ई आहे सॼो सिलसिलो उहो थो हले। मां इन नज़र सां ॾिसंदो आहियां त जेकी बि वॉर्स कनि था अमेरिकन्स, जेको कमु कनि था या ॿिया बि जेके वेस्ट वारा आहिनि उहे कनि था, मेन पर वन ऑफ द मेजर फैक्टर्स, ॿिया बि इलाही आहिनि, वन ऑफ द मेजर फैक्टर्स के द मुस्लिम लीडरशिप डॉट ऑन प्लेटफॉर्म। मां इहो तव्हांखे ॿुधायो त ऑटोमस जे फॉल खां पोइ जेको सॼो इहो आहिनि उहे नानीअ वेड़ो करे पाण में वीटो वरितऊं। 1974 वार मां वरी ज़िक्र थो कयां, इस्लामिक समिट थी लाहौर में, हुन खां पोइ छा रिज़ल्ट आयो, 5-6 को ॾारे छॾियो CIA। त चवण जो मक़सदु आहे त इहो हाणे जेको आहे, हाणे ऑटोमेटिकली ईरान बि त मुस्लमान मुल्क आहे न, हुननि खे गल्फ खे वेड़ाइण, हाणे टे पाण हुननि देश जेके आहिनि पोइ त इहो ई पहिरियों हुनखे चई छॾियो त भले असां यूज़ कयो तव्हां, हाणे इहो जेको त ईरान छॾींदड़ कोन हुननि खे। अच्छा शेख साहब, हिकिड़ी तव्हां ॻाल्हि कई त अमेरिका हिकु भेरो ईरान ते हमिलो कंदो, पर ज़ाहिरी आहे ॾिसो पहिरियों बि जॾहिं हमिलो कयो त हुनमें हुनखे काउंटर, हुनजो प्लान जेको हुयो हुनखे काउंटर कयो वियो, हुनमें हुनखे का सक्सेस त हासिलु थी कान। हींअर बि धुरियूं ॾिसो जेकी तव्हां ॻाल्हि कयो पिया 60-70s जी, उन वाला हालतूं मुख़्तलिफ़ हुयूं, डिफरेंट हुयूं, हिन वक़्तु काउंटर करण लाइ त ताक़तूं वेठियूं आहिनि, रशिया आहे, चाइना आहे, इहो कीअं मुमकिन आहे? ॾाढी सुठी पॉइंट आहे तव्हांजी, आहे बिल्कुलु ई आहे, मां तव्हांजा मुतफ़िक़ आहियां। हिन ॻाल्हि ते मां अचां पियो त जेकॾहिं रशिया जे तरफ़ां चाइना न ईंदो, वॉर में न ईंदो, चाइना सपोर्ट ॾींदो हुनखे, मिलिट्री इक्विपमेंट ॾींदो ईरान खे, पर पाण डायरेक्टली वॉर में न ईंदो। रशिया अची सघे थो, पर रशिया जा बि चांसिस आर ब्लीक 10% आहिनि, छो जो यूक्रेन में रशिया खे हुन फासाए छॾियो आहे अमेरिका जेको आहे, उते ऑलरेडी हुनजा वॾा लॉसिस आहिनि। मां सम्झां थो रशिया विल थिंक ट्वाइस, जेकॾहिं वॉर लॻी वरी बि इहो ईरान अकेलो हूंदो, अकेलो ईअं हूंदो आहे। एतिरी ॻाल्हि आहे त लॉजिस्टिक सपोर्ट हुनखे ॾींदा, बट डायरेक्टली दे विल नॉट पार्टी टू वॉर, जेको उहो न थींदो। उन में पोइ छा थींदो, उन में इहो थींदो त गल्फ में जेकी बि सॼियूं अलाह ख़ैर करे त सुहिणा ठही विया मुल्क सभिनी खे हिट करे, हाणे उते बि मारींदो उन्हनि खे, हेॾे ईरान खे हिट कंदा जेके अमेरिकन्स आहिनि। पहिरियों बि जेको पहिरीं जेकी थी मां त चवां त मिसकैलकुलेशन हुई, जेको रिजीम चेंज जो पर्पज़ उहो सर्व न थियो, पर मां सम्झां त एतिरो पर्पज़ ज़रूरु सर्व थियो त हिन जी एरिया में जेको अमेरिकन्स चाहिनि पिया त हिन जी जेकी आहे प्रॉक्सीस बि ख़तमु थियनि ऐं वीक थियनि, हिन जी तेल भॼी पए। हमास खे छा कयो, मारे छॾियो न, फ़िलहाल त हुनखे ICU में खणी विया आहिनि न। हाणे ईरान खे उनजो मक़सदु इहो आहे त असां ICU में खणो, पर ईरान इज़ नॉट अ स्मॉल कंट्री। पर मां सम्झां थो जेकॾहिं वॉर लॻी, न चाइना डायरेक्टली वॉर में ईंदो, न रशिया डायरेक्टली ईंदो, हा हुनखे लॉजिस्टिक सपोर्ट ॾींदा, पर लॉजिस्टिक सपोर्ट केतिरी ॾींदा। ॻाल्हि इहा आहे त पहिरियों हुननि वटि जेको हथियार आहे, हुननि वटि जेके शयूं आहिनि अमेरिका वटि, यू कांट कंपेयर ईरान विथ अमेरिका। डेफिनेटली हुन अलाए छा आहे, चवण जो मक़सदु इहो आहे त नुक़सानु कंहिंजो थींदो, ॿियो नंबर जेको आहे हिकिड़ो त इहो आहे त इन्फ्लुएंस रखनि पंहिंजे एरिया में चाइना, जेके मां पंहिंजी ॻाल्हि कई इसराइल जी, हिकिड़ो कॉन्सेप्ट इहो आहे। ॿियो हुनजो पर्पज़ छा आहे त सभु मुस्लमाननि खे वेड़ा चिथे रखो पाण खे, हिक ॿिए खे मारींदा, उहे बि मारींदा, सॼा डिवाइड थी वेंदा। हुन उहा ॻाल्हि वञी छा थींदी, उहो रिकंस्ट्रक्शन केरु कंदो, इहे ई कंदा, वेस्ट वारा ठीकु आहे, हिननि खे ई मिलंदा, अमेरिका खे ई मिलंदा। हाणे अमेरिका इन वॉर जे थ्रू
$9-10 बिलियन जो ऑलरेडी ऑर्डर वठी चुको आहे हिन खां कोई ॾिना न आहिनि इहो ई ॾिना आहिनि ऑर्डर्स ॾिना आहिनि न सही तव्हां बिलियंस ऑफ डॉलर्स ॾिना अथऊं त चवण जो मुंहिंजो मक़सदु आहे मल्टी पर्पज़ आहे इहा जेकी जंग हली आहे मिसकैलकुलेशन हुई त ॿियो ॾियण जो मक़सदु हो त ईरान में रिजीम चेंज थिए उहा न थी। अच्छा शेख साहब ही रिजीम चेंज जी ॻाल्हि तव्हां कयो पर रिजीम चेंज त थी कान हिन वक़्तु जेकी ईरान जी जेकी प्रॉक्सीज़ आहिनि प्रॉक्सीज़ बि त ख़तमु कोन थियूं यमन में बि अञा ताईं ऑपरेट थिए पियो हिज़बुल्ला हमास अञा ताईं उनजी चहल चिबी थी वई आहे पर अञा ताईं उहो एक्टिव त आहिनि एक्टिव तरीक़े सां रोल अदा कनि पिया। एग्जैक्टली मां चवां त ॾिसो यमन में उहो यमन परे बि आहे जो हुसीस आर डिवाइडेड सॼो मुल्क ते हुसीस जो मुल्क न आहे नॉर्थ में जेके यूसीस आहिनि उनजो जेको उनजी बाइफर्केशन मुल्क जेको बचियल आहे उन ते हाणे डिटेल में नथा वञूं उहे एॾा न आहिनि उहे एतिरो करे सघनि था हुसीस त जेके सऊदी अरेबिया सां बॉर्डर उनखे हिट करे सघनि था। सऊदीअ जी पॉलिसी ॾाढी सुठी थी आहे ईरान सां बि सुठी करे छॾी अथई ऐं सऊदी कतर जी पॉलिसी बि मक़सदु आहे इहे जेको रिजीम उन वक़्तु चेंज न थी त ॾिसो हिकिड़ो माण्हू ज़ख़्मी हूंदो आहे न त पोइ हुनखे मारणु वधीक सवलो थींदो आहे। मां अॼु दफ़ो तव्हांखे ॿुधायां इहा रिजीम जेकी 79 खां वठी शुरू थी आहे इहा अख ॿुध आख़िर ख़तमु थींदी हाणे हिन जो आख़िरी पेर वारो शइ जी बचो आहे। मां सम्झां थो जेकॾहिं अटैक वॉर थी न पोइ रिजीम बि ख़ुदि चेंज थी वेंदी मुंहिंजी इहा मे बी यू मे नॉट एग्री विथ मी बट मां सम्झां थो त अमेरिका वार करण सवाइ मुड़ंदा कोन चाहे चाइना जी सक्सेसफुल थिए या न थिए आई डोंट नो आई मे बी रॉन्ग। अच्छा शेख साहब अॼु माना सदर ट्रंप जो बयान बि तव्हांजी नज़र मां गुज़रियो हूंदो हुन चयो त ईरान जंग में असांखे चाइना जी मदद जी ज़रूरत न आहे। ट्रंप जी जेके स्टेटमेंट्स आहिनि उहे त हाणे रोज़ाना चेंज थींदियूं आहिनि जो हुनजे स्टेटमेंट्स ते असां तबसरो करणु शुरू कयूं पोइ त हुनजो का ख़बर ई कान्हे तव्हां सम्झो पते वांगुरु अॼु तव्हां वटि राणी आहे मूं वटि बादशाह आहे उहो चवंदो न बादशाह मूं वटि राणी तव्हां वटि आहे चवण जो मक़सदु आहे साईं हुनते सभिनी दुनिया जे लीडर्स खे इहा ख़बर आहे त ट्रंप जेकी ॻाल्हि कंदो आहे हुन में देश बि न आहे कुझु बि न आहे पर मां सम्झां थो हुनजो मक़सदु हूंदो आहे ईअं न आहे त न हूंदो आहे। हाणे बि जेके चाइना वञण खां अॻु में जेके ट्रंप स्टेटमेंट ॾिनी आहे जंहिंजो मां पहिरियों ज़िक्र कयो उहे बाक़ाइदा हिन सां हैगलिंग थींदी ॾे वठि थींदी सौदेबाज़ी थींदी चाइना सां ईअं न विया चाइना सां उहो पंहिंजो सभु कुझु करण वेंदा ऐं चाइना एॾो सख़्तु आहे जो सभु शइ हुन ते एग्री कंदा कोन उहे जेके आहिनि हिकिड़ो त मार्केट जी ॻाल्हि आहे इकोनॉमी जी ॻाल्हि आहे उन ते लिमिटेड वे में उहो त कंदो हो त बिकॉज़ चाइनीज़ आहे इकोनॉमिक एनिमल्स उहे कोईंदा कंदा हुनजो कमु ई हो हुनजो कमु जंग कराइण न आहे। हिकिड़ो ॿियो ईरान जे फैक्टर ते चाइना ज़रूरु चाहींदो त शांती थिए ऐं हो न थिए ऐं हुनखे अमेरिका चवंदो त तूं हिनखे हथियार न ॾे। इहा चाइनीज़ जेके आहिनि उहो एॾो बि कमज़ोर मुल्क न आहे जेको चए हीअं चओ त न कयो त अमेरिका जे चवण ते न वेंदो त रहे हिते मूंखे शक थो पए त जेकी डिसएग्रीमेंट थींदी उहा ईरानी इशू ते थींदी चाइनीज़ शइ की वॉर ख़तमु कयो। हाणे अमेरिका जी पॉलिसी आहे ईरान वारी हिन वारी इसराइल खे अॻिते करण जी सॼो ग्रेटर इसराइल ते हुन ते इंफ्लुएंस करण ते मां मूंखे ॿुधाए चाइना जो चयो छो भॼी त मां वॉर बंदि कयां वॉर कॾहिं बि बंदि न कंदा हे कॾहिं न कंदा जेसि ताईं सफ़ा जेके इस्लामी ममालिक सराउंडिंग इहो सॼो मिडल ईस्ट जेको आहे जो नक्शो बदिलियो न्यू वर्ल्ड ऑर्डर हैज़ स्टार्टेड नाउ इहो काफ़ी असरु थींदो अलाह रहम करे पाकिस्तान ते बि असरु थींदो हिकु ठीकु आहे पाकिस्तानी हाणे बि ॾाढी हिकदमि ॾाढी तारीफ़ कई अथई असांजे प्राइम मिनिस्टर साहिब जी ऐं फील्ड मार्शल साहिब जी उहो कंदो थो जे सभु ते सुठा आहिनि छो जो ॿियो को मुल्क कोन्हे ॿियो कुझु करे बि न सघंदो कोई। शेख साहब महिरबानी तव्हांजी असां वटि टाइम तमामु मुख़्तसर आहे तव्हां असांखे क़ीमती टाइम ॾिनो ज़फ़ुल्ला शेख साहब अॻूणो सफ़ीर ऐं तमामु ज़बरदस्त क़िस्म जो तजज़ियो ऐं खां आगाह कयो सिंध जे जेको आवाम खे हिन वक़्तु सदर ट्रंप बीजिंग पहुची चुको आहे 3 ॾींहंनि जे जो विज़िट आहे ऐं 1-to-1 मुलाक़ातूं बि सदर शी सां तय थियल आहिनि ऐं हुन में स्केड्यूल में शामिल आहिनि चांहि जे कप ते बि 1-to-1 मुलाक़ात थींदी ऐं जेको मांझांदो आहे उन ते बि ॿई अहम जेके ताक़तवर मुल्कनि जा सदर आहिनि उहे पिणु मामलात ते जेको आहे ॻाल्हि ॿोल थींदी। तजिया निगारनि जो इहो ख़्यालु आहे त ईरान जेको आहे मुख्य एजेंडा जो हिसो हूंदो जेके ऑफ द रिकॉर्ड उनजी कचहरी थींदी 1-to-1 जेकी मुलाक़ात थींदी उन में ईरान जेको आहे डिस्कस थींदो ईरान
जे जेको आहे स्ट्रेट ऑफ हॉर्मुज़ डिस्कस थींदी ऐं कंहिं जेको आहे जंगबंदी खां पोइ ॻाल्हियुनि तरफ़ जेको आहे प्रेशर विधो वेंदो अमेरिका ॿिन्ही धुरनि ते त वेही करे कंहिं एग्रीमेंट जी शिकिल खे हतमी शिकिल ॾिनी वञे। ऐं हिन वक़्तु वार रूम स्पेशल ट्रांसमिशन में असांखे जनरल रिटायर्ड मोइनुद्दीन हैदर साहब जी महिरबानी, ज़फ़रुल्लाह शेख साहब जी महिरबानी जिन क़ीमती टाइम ॾिनो। वार रूम स्पेशल ट्रांसमिशन मां पंहिंजे मेज़बान वहीद राजपर खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।